Hello. Hello. कैलासवासी शिवाजी चतुर राठोड येनुन जान आज 13 दाड वेगे, 16 दाड वेगे। बापू राजेरे तेरवी कार्यक्रमे निमित्तेती आता ज्येष्ठ श्रेष्ठ आपण सभेर अखिल भारतीय बंजारा कवी आदरणीय प्रेमदास बाबा, ओनूर भाई, ओ बी अखिल भारतीय बंजारा कवी छ, ज्योतिराम बापू, ओनूर आता आगमन वेगो छ। ओर बरोबरच हरिभक्तपरायण संतोष महाराज वनवलीकर, ओर बरोबर हरिभक्तपरायण हिम्मतलाल महाराज खपाट पिपरीकर, हरिभक्तपरायण गणेश महाराज पोखर्णीकर, जेन महात्मा करन ओळखा जको शंकर महाराज देवकतवाडीकर, ये नगरीर माजी सरपंच आदरणीय हमार वामन भिया पवार, ये बापूर दी सुपुत्र देवीचंद शिवाजी राठोड, दिगंबर शिवाजी राठोड, तीन भेने आणि आता जमे हुए सब मार याडी भेने, ओनूर सबेर पाव दर्शन लेतो हो म आजेरे वाणीन सुरुवात करू छु। गाऊचु मंगल नाम गजानंद, वेजो तो प्रसन्न पामरेन। पामर नादान पदर मांडन, विश्वास मन तारे कन। तारे कन भक्ती, तारे कन शक्ती, तारे कन मुक्ती चारी वस। वस दिस विघ्न उनास, केरो अनुभव गुरु प्रेमदास। बोलो सेवालाल महाराज की। याडी जगदंबा देवी की। वसंतराव नाईक की। ये सब महाभूतीन हरद करतो हो। आपण सेवाभायान हरद करा। आधी मायारी दवाई दिनो गोरू रे माई सेवाभाया। सेवाभाया भंडारे रे माई निरा। आधी मायारी दवाई दिनो गोरू रे माई सेवाभाया। सेवाभाया भंडारे रे माई। हे आधी मायारी दवाई दिनो गोरू रे माई। सेवाभाया, सेवाभाया भंडारे रे माई। आधी मायारी दवाई दिनो गोरू रे माई सेवाभाया, सेवाभाया भंडारे रे माई। सगाताणी भोग भाया कटायो रोग। वाह भाई वाह। तू विचारे रे आहुती मा भरणा को रोग। गाती लागत उरे नामे माई निरा। वाह भाई, वाह भाई। वाह, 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 वाह। ए इशारो देगो। गातो राम राया। बाबू सिंग लायो आम्हाने रे माई। भाई, आपण सेवा भायान अर्ध करताणी, गण लेताणी, कुणसी कार्यान आपण शुभ करेर वणा, गणपती अर्धास लाचा, गणपती पूजा कराचा, हाय के तो हो। हा, रामराव फत्तू जाधव, हमार रामराव भिया ASI, police station Gangakhed, हमार रामराव मामा सामुती, सायकेडकर वनु सामुती, भजनी मंडळीन 101 रुपया भेट दिने, तो दिने एक हाती, तो सेवा भाया अनेक हाती तिथं। हमार बालू मामा विनंती उतारणो। शूटिंग चालू छ, बंद करेन, शूटिंग चालू छ। तो ये भजनेन सांभळताणी वो दिने, वो ये बापूर जमाई छ, वनुर बेटा हमार गजानन, हमार कनेरो जिवाळारो हमार भाई नाही, सामने प्रेम दच, वो कुटुंब ही हमार घरेरो छ। ये शिवाजी बापून शेवटे टप्पेर माई मारकन दवाखानेम लाये ते। पण निमोनिया त्रासेती वो शेवटे टप्पे स्थानी एकनाथ आणि वनुर दोई बेटा खूप आचो प्रयत्न किदे, वनुर सभेन ओर सेवा करेर संधी ओन मळी आणि ओरे वाती आपणेन बी आंगा आज सद्बुद्धी मळे के तो वो, ये बापूर ऊपर म एक दिवळी भजन छ। कत चले गो रे बापू छोडन काळो, सुनो कर गो हरो भरो रमाळो। कत चले गो रे बापू छोडन काळो, सुनो कर गो हरो भरो रमाळो। वा, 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 वा। हाय बापू ओर आयुष्य माय विजयानंद महाराज सुपेकर येनूर हातेती माळ घालो, ओर नंतर शेवटे स्थानी माळ टिकी ओ बापूर। आणि ओरे वाती ओ सत्पुरुष ये तांडेर माय जेणावाळा कुटुंब आणि गोविंदराव झाटकारो कुटुंब, ये दी कुटुंब आंगाडी ये तांडेर माय आये ते। दिगंबर शिवाजी राठोड। हा, ये हमार शिवाजी मामार बेटा, वनु सामुती 51 रुपया भजनी मंडळीन भेट दिने, तो दिने एक हाती, दोन सेवा भाया अनेक हाती तिथं। ये बापूर जे काई कीर्ती किया आपण, बापू माळकरी सात्विक हेताणी डगरगो, छो भाई येते भाई बापू ये। आणि दी बेटा, तीन बेटी, असो पाच बेटी बेटारो कटमाळो छोडन डगरगे बापू। सुनी तार बाज सुनो दिस घर। ध्यान करताणी बेट बेटारो धारो धार। सुको पाको हे जाए आपण उपरो। ए पामणो वेन तू घेती काई कती। फोन करन आज बोलू काई तोती। ए ढावलो पकडन, ढावलो, ढावले मारो बेटी पकडन गरो। ए आंगळी पकडन तू दुनिया वतायो। कार्य करन डगरगो बापू, लार आवडा मोटो गाडा वाडा छोडन डगरगो बापू। हाई केतो ए बापून म श्रद्धांजली अर्पण करूचू। केतो याडी बापेर सेवा वासे एक भजन छ। याडी बापेरी सेवा छोड मत भाई, इथ काशी मथुरा पोर माई। याडी बापेरी सेवा छोड मत भाई। याडी बापेरी सेवा छोड मत भाई। याडी बापेर चरणेमा चारी धाम। गंगा जमुना सरस्वतीरो उगम। ब्रह्मा विष्णु महेश चरणेरे माई। याडी बापेर सेवा छोडो मत भाई, ईच काशी मथुरा पोरा देवी। काशीम जायेन गरज छे, मथुरान जायेन गरज छे, आणि ये कुंभमेळान जायेन गरज छे। कुंभमेळामा कतराक लोक मरगे, हजारेती लोक मरगे, परंतु ओर बातमी होतो आहे कोणतीच। बापूर चरणेमा, याडी बापेर चरणेमा चार धाम छ, आणि याडी बापेर जर सेवा करे तोच खरो आपणेन सद्गती कळच। हमारे व्यंकटराव महाराज बी आता आमेल छ, उपस्थित छ, ओर बरोबर हमारे आतेर सेवालाल ये टेंटेवाळ वो बी आता उपस्थित छ, केतो हो। काशी, हाई हमार बालासाहेब भिया बी आता उपस्थित छ, बालासाहेब पवार मामा हमार कनेती प्रेम दच, वो ये भजनी मंडळ 51 रुपया सप्रेम भेट दिने, वो दिने एक हाती सेवा आणि एक हाती दिने। ए काशीमा छेई, मथुरामा छेई। चार धाम याडी बापेर सेवा रे माई। करो सेवा आशीष लेलो रे कोई। ए करमेरी गती याडी बापेरे कनेती। ए भविष्यमा आये तोन कती कती। करमेरो लिखो रे माई। हात जोडताणी केरो तरुण जवानेन। लेलो ध्यानेमा ए तमारे कामेन। ए देवीदास केरो भजन रे माई। देवीदास चतुर राठोड ये भिया सामुती 51 रुपया भजनी मंडळ भेटा, वो दिने एक हाती देऊन सेवा भायान एक हाती दिद। बापू आपण ज्योतिराम बाबा उंदाडा आये ते आता, वो भजनेन हम आये ते आता चव्हाण कुटुंबेर परिवारेमा। वो तीन ठिकाण के रामावत कुळेमा सेवा भाया आयो करन के, आणि राजगादीरो घराणो वसंतराव नाईक चलायो करन के, आणि प्रेमदास बापू जो कोण ये गोरगावण्यार गादी चलायो करन बापू के, ओपर एक भजन छ। हे रामावत कुळेमा सेवा जलमेन आयो रे। हे राजगादीरो वारसा वसंता चलायो रे। प्रेमदास भजनेमा गायो नी रे। हे फुलसिंग हुनकीरो बाळ वसंत आयो जलमेन। वा, वा, वा। सेवारो आशीर्वाद राजगादी संभाळेन। ओ भाई बोल। काशी गुरु माई ज्योत जगायो नी रे। सुधाकर मनोहर नीले इंद्रनील। राजगादी परंपरा छ ओ वारस। हे संजय भाऊ पोरा माई नगारा घोरायो नी रे। हो, ये भजने सांभळ हमार हरिभक्त परायण मारुती महाराज जाधव ढवळकवाडीकर, वोनू सामुती ये भजनी मंडळ 21 रुपया भेट दिने छ, वो दिने दे करते ती। वोनू सेवा भाया अनेक दिद हमार जनाबाई कॉलेजेर उपप्राचार्य डी.एस. जाधव सर, ओर बरोबर एएसआय हमार दिगंबर राठोड साहेब आणि वोनूर बरोबर वोनूर हमार उंदरवाडीर एक महाराज छ हमार, काय? मोतीराम महाराज, वो भी आता उपस्थित छ, वोनूर सभेरो पाव दर्शन लूचू। हे प्रेमदास ज्योतिराम भक्ती मार्गेमा। वा, वा, वा। भजन रूपी सेवा गोर समाजेमा। बोल भाई बोल। हे देवीदास केरो गोर गवळ्याना दिशा दकाळे नी रे। हो। ई केताणी बस। हा, बापूरो एक भजन छ बापे परेरो। हे आंगळी पकडन दुनिया दकाळो रे बाप। बापेरी माया कळेनी रे। आंगळी पकडन दुनिया दकाळो रे बाप। करो बेरीज वजाबाकी, करो बेरीज वजाबाकी, वजी गुणाकार भागाकार। ओरे शिवाय सुटेनी गणितेरो सार नी रे। गामेरो बळद वेन रे भाऊ। घरेर जबाबदारी खांदे प लेन। हे फाटे तुटे कपडा माझ जीवन जगो रे भाऊ। हे घरेमा बाप रेता छेनी रे गोर। संपताणी म मार वाणी, हाई भजन संपताणी म मार वाणीन आत विराम दूचू। हे पोरागडेरो सेवा भाया। हे उदेदार देश। हे उदेदार हो, हाई बोलन म मार वाणीन विराम दूचू। जर मार काई वाणी काई चुकवणो तो मन पदरेम लेणो, हाई केतो। धन्यवाद। जय गोर, जय सेवा।